बड़ा बढ़िया जजमान भेटाई रहल हा। नगदी नारायण तो भेटबे कोई आ ऊपर से धोती गमछा कुर्ता आहा अरे बहुत सामान भेटाइल बा। आ ऊपर से हई बकरी के बाजा आ बकरिया बियाई तो 2-4 गो बच्चा और हुई आ 2-4 गो जब बच्चा हुई तो ओकरा के बेच के खूबे पैसा कमाए आ ओकरा साथे साथे सवेरे सांझ दूधो मिली आहा चिरकी उठा के वाह रे जजमान वाह ऐसा जजमान बड़ा किस्मत से भेटाला। आज के जतारा फर्स्ट क्लास के रहल वाह वाह रे काल तो जगरोसना के जोन व्यवस्था कइले रहत बड़ी मजा आवे यार सही बात आयो रे मां हौ देख पंडितवा के लागता कोनो जजमान के यहाँ से आवता पूरा माल बटोर के लिए आवता। अरे माल बटोर के लिए आवता पंडितवा आ माल होई हमनी के कैसे उ ऐसे बाहर किसनवा बाह तोरा बुद्धि के तो कोनो जवाबे नहीं के। इसी को न कहते हैं टॉयलेट। चल हो जाओ ड्रामा शुरू एक्शन। प्रणाम पंडित जी। खुश रहे बचवा खुश रहे। कहा कैसन समाचार बा? समाचार तो ठीक बा मगर ई का कइले बानी? मगर का कइले बनी? का कइले बनी? हई हई कन्हवा पर कुकुर के बच्चा लेके कहाँ जाता नी? आन्हर होल बड़का रे। हई तोरा कुकुर के बच्चा लौकता? ई कुकुर के बच्चे हो। हट हट ई कुकुर के बच्चा लौकता तोरा? हमरा पर विश्वास नहीं खे तरवा केहू से पूछ ली। हे ए सुनसान जंगल में आई सुनसान जगह पर केकरा से पूछी रे केकरा केहू से पूछ ली। देख देख हमरा के ते बुर्बक बना के क्वेश्चन मत कर। जो जो अपन काम कर पहले है पंडित जी के शिक्षा देवे इनका कुकुर के बच्चा लौकता। आज तो पंडित जी के व्यवस्था कर देले बानी। अलबत्ते नु हमरा के ई साफा बुर्बके समझ लेले बाड़न संग। हम भला कुकुर के बच्चा लेके काहे घूमे? आ हा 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 अरे हमर राम दुलारी देखलू हो तारा के कुकुर के बच्चा को हता आनर गोड़ लागिले पंडित जी। जी मोटा आबाद रहो। कहा कहा बचवा कैसन समाचार बा? यार समाचार तो टनाटन बा मगर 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 का रे? राहुल ठीक नहीं के बुझात। हाँ हाँ हमरा का भइल बरे? पंडित हो के आ हई कुकरम करतानी। पंडित जी लोग कुकर्म ना करेला। पंडित जी लोग बढ़िया बढ़िया काम करेला बबुआ। पंडित जी लोग कुकर्म ना करेला। थोड़ बढ़िया काम करता लो सब चलता पंडित जी लोग के। सीताराम हमों में के पंडित जी ना हई बुझला। तो कुकुर के बच्चा लेके काहे घूमता नी? आने रे का रे ई तोरा कुकुर के बच्चा लौकता? हाँ? दिमाग तोर खराब बा। जो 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 अपन काम कर। यही सुन सच बात ना कहे के चाही। के सच बोलता रे आनहर। ए पंडित जी
अंधरियो में टह लौकेला। ए बेरा तो दिन बा। यही से नु तोरा कुकुर के बच्चा लौकता। आय कुकुर के बच्चा ना कही त का बिलाई के बच्चा कही। जो जो अपन काम कर। जो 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 कहीं साचो ई कुकुरे के बच्चा नानू हो। कहीं जजमानवा हमारा बकरी के बदला में कुकुर के बच्चा नहीं गेहूं दे देले। एकरा पहिले गोपलो कहला सा कि कुकुर के बच्चा हो, फिर लंपटो कहता। का सोचतानी पंडित जी, अगर इज्जत बचावे के बा तेकरा के निये बेला दी। तोरा कहले एकरा के हम घरे लेके जाए, ई बच्चा दी, एकर बच्चा दूगो बच्चा दी, ओकर बच्चा दूगो बच्चा दी, बेचे वही गनिया हम करोड़पति हो जाए। एक का बुझे तारे जा जा। तो पंडित जी केहू ना कही, बकरिया बाबा कही। नहीं, हमरा के बकरिया बाबा कहे चाहे बोकवा बाबा, हमरा उससे कोनो मतलब नहीं के। हमरा करोड़पति बनने से मतलब है। चीर के उठा जो हमार दिमाग मत खराब कर। जो भाग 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 भाग। ठीक बा हम जातनी। जय राम जी की। हाँ, जो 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 सारवा जजमानवा हमरा से मजाक नहीं खेलू कोई। एक आदमी झूठ बोल सकता, दो आदमी तो झूठ नहीं के बोल सकत। ये रानी बुझाता कि हमरा घर के अनाज पानी तोहरा किस्मत में नहीं खे। अच्छा, जब इज्जत दाव पर लागिए गइल बा, चला जौन होई तौन देखल जाई, चिर के उठा के। प्रणाम पंडित जी। जिया जिया बेटा किशन, सादा खुश रहा। कहा कहा बबुआ, कहा समाचार बा? समाचार तो सब ठीक बा पंडित जी, फर्स्ट क्लास, चकाचक। घर परिवार के रउआ आशीर्वाद से पंडित जी सब ठीक बा। बाबूजी के का समाचार? अरे का कही पंडित जी, बाबूजी के तबीयत के उ तो दिन भर खाए खाए खांसत रहले। अरे तनी बढ़िया से इलाज करवावा। अरे वो सब तो ठीक बा पंडित जी, मगर ई का कोइले बनी रहुआ? मगर मगर हम का कोइले बनी किशन बेटा? ए महाराज, का महाराज, पंडित होके रहुआ लाज शरम नहीं खेला कहत? लाज शरम कौना बात की? तो हई कान्हवा पर कुकुर के बच्चा काहे ले बनी? का? का मत कही। गइल भैंसिया पानी में। रे बबुआ किशन, सही सही बताओ, ई कुकुर के बच्चा हो कि बकरी के? हमरा बात पर विश्वास नहीं के पंडित जी। ना ना रे बबुआ, तोरा बात पर तो पंडित जी के पूरा विश्वास बा। तो विश्वास बात तो नो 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 नो। पंडित जी, अगर इज्जत बचावे के बा तो जल्दी से एकरा के 9-2-11 कर दी, आ ना तो गांव के लोग केहू देख ली तो आज के बाद कथा कहानी सब बन, आ घरे घरे कटोरा लेके भीख मांगे के पड़ जाई। बुझाइल? ए किशन बेटा, तन ठीक से देखना, ई बकरी के बच्चा हो कि कुकुर के बच्चा हो? अरे पंडित जी, ई 16.5 आना कुकुर के बच्चा हो। हाँ सही, एकदम सही। रउआ जल्दी भागी न तो इज्जत गइल। हमारी इज्जत बचा ले किशन बेटा। धीरे से बेला दिए, हम जाता नहीं। अरे पंडित जी, अरे सुनी अब का भइल किशन बेटा? अरे पंडित जी तनी बैठी, बताई रउआ है कुकुर के बच्चा लेके गांव में जैती त का होइत राउर इज्जत के? माटी में मिल जाइत राउर इज्जत। है जो सामान मिलल बा अशुद्ध हो गइल बा। दे दी हमारी कुकुर से छुआ गइल बा। दे दी हयो दे दी, गंदा हो गइल बा। पंडित जी, ए पंडित जी, इहो
अरे सब अशुद्ध हो गया है। किशन बेटा, किशन बेटा। जाई जल्दी, अपने तो केहू देख लिया, आ जाई जल्दी, आ जल्दी गंगा जी में नहा ली। हाँ किशन बेटा, जाई जाई बहुत जाई अच्छा कइले ते, बहुत अच्छा जाई कइले। जाई। बा किसनवा बा, तो बुद्धि के जवाब नहीं के हमरे कहते थे।